धरना प्रदर्शन कर तीसरा दिन और तीसरा दिन होकर बावजूद भी आज हमरे के देख ले मिलत है जे धरना प्रदर्शन लगातार रूप से यहाँ जारी आहे। और बीते पहला दिन जे यहाँ कर स्थानीय वासी मन ई धरना प्रदर्शन के शुरू करला है, ओकर बाद में उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन एक से जुड़ला, ओकर बाद में फिर अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर युवा मन भी एकर में आके जुड़ला है और लगातार रूप से यहाँ जे धरना प्रदर्शन के यहाँ सहयोग करत है। और आज ये धरना प्रदर्शन कर तीसरा दिन है और तीसरा दिन भी यहाँ ये धरना प्रदर्शन जारी है। और फिलहाल जे काल्हि कर दिन में और परसों दिन जे धरना प्रदर्शन रहे, ओकर बाद में का यहाँ कर स्थानीय यहाँ कर ई लोकल एरिया कर कोई भी प्रतिनिधि माने फिर से उमन से कोनो इमन के समस्या के लेके कुछ करलाए कि नहीं करलाए, कुछ बात होते कि नहीं, ई विषय कर लेकिन हमरे फिर से यहाँ से जानो, यहाँ बैठल धरना बैठल आदमी मन से भी जानो पाइन मने। तो जोहार दादा, और हमरे जाने के लिए चाहिला जे ये धरना प्रदर्शन होए कर आज तीसरा दिन है और तीसरा दिन में कोनो फीडबैक मिलला कि नहीं, कुछ होत है कि नहीं ये धरना प्रदर्शन कर बाद में ई जमीन के लेके? फीडबैक तो एखनों तक नहीं मिले। फोना फोन में जोगाजोग हुई है शायद कुछ भाई मन से, लेकिन माहौल गरम है कि सबकर कान में पुई गए कि धरना चालो थे, का लगिन चालो थे, का विषय है, का मामला, सब कोई देखो था, लेकिन धरना स्थल तक एखन तक कोई आए नहीं पुई गए यहाँ तक। अच्छा, कोई भी प्रतिनिधि मन एखन तक यहाँ उपस्थित नहीं हुआ है? हाँ, कोई भी हमार चुनल प्रतिनिधि मन एखन कोई भी पार्टी के, कोई भी राजनीतिक दल के ना यहाँ हम इनके मंत्री पुई गए, ना हम इनके यहाँ एमएलए पुई गए, कोई भी आज धरना स्थल तक में नहीं पुई गए। तो का ये धरना प्रदर्शन इसने ही जारी रही है आगे भी और होते रही का, इसने ही धरना प्रदर्शन जारी रखबा? हाँ, हम इनके लड़ाई जब तक हम इनके ये मांग पूरा नहीं हुई, जगह जैसन रहे, आगे जैसन जैसे खाली नहीं हो जाए, तब तक हमारी लड़ाई जारी है। लेकिन आने वाला विगत 23 तारीख से जो हम इनके जो स्टूडेंट मन के, छात्रा मन के एग्ज़ाम भी शुरू होए वाला है और पास में ही स्कूल है, हिंदी स्कूल है, बांग्ला स्कूल है, तो वो मन के देखते हुए वो मन के कोनो रकम के सुविधा ना हो, तो ओकर लगिन हम इनके कुछ दिन के लगिन ये धरना के पॉज करल जाए, माने अटकाव। ओकर बादे फिर हम इनके आंदोलन तो तेज हुई। देखो थी माहौल गर्म हो जाए, लेकिन फिर भी कोई नहीं पेगा। आज हमिन जे भी चुन के हमिन राजनीतिक दल मन के भेजी, वो मन भी हमिन के आदिवासी ही है का, आदिवासी कम्युनिटी से ही, आदिवासी में के वोट से ही लड़ के जा है और एसटी सीट से जीत है। जे भी हमार एमपी है, एमएलए है, मंत्री हैं, दुई दुई ठो मंत्री हैं, लेकिन वो मन सब मामला के जानो था, लेकिन कोनो एखन तक हस्तक्षेप नहीं कर रहे और यहाँ तक नहीं पुई गए। हम इनके कहीं ना कहीं गर्व होत रहे कि हम इनके आदिवासी मंत्री है, दो ठो एमएलए हैं, हम इनके ब्लॉक प्रेसिडेंट हैं, हम इनके जिला प्रेसिडेंट हैं, सब आदिवासी में नहीं है। लेकिन देखे जाल से आज एक ठो आदिवासी के मामला है, बिरसा मुंडा से जुड़ल, हमार कर भावना से जुड़ल है, फिर भी उमन आज तक यहाँ नहीं पुई गए। तो बहुत हम इनके शर्म के बात है कि हम इनके जे भी आदिवासी प्रतिनिधि मन खुद के आदिवासी कहें, उमन के लाज होए के चाहिए, जे कि आदिवासी वोट से, आदिवासी सीट से, कोटा से जीत के जाए के बाद में भी वहाँ आदिवासी के लगिन जे चीज़ करे के चाहिए, असल में वो चीज़ नहीं करें। उमन के मतलब तो इतने है कि उमन के खाली हम इनके खाली वोट के नज़र से देखें, वोट बैंक के नज़र से देखें ना। तो आने वाला दिन में उमन के जनता ही उमन के देखी, विचार करी कि किस प्रकार से हम इनके प्रतिनिधि मन हम इनके ट्रीट करें ना, हम इनके का नज़र से देखे ना, तो उमन के जवाब जनता ही देवी। तो हमरे ई बीच में एखन धरना के स्थगित करो थे, इकर मतलब हमें ई ई नहीं समझ में कि जे भी प्रशासन है, हम इनके आंदोलन तो कमज़ोर हो गेलक। तो ई बीच में हमें नहीं चाहिए कि जगह जैसे नहीं ओकर में और भी कंस्ट्रक्शन के काम हो, इस जगह जैसे नहीं वैसे खाली रहे के चाहिए। आगामी दिन में अगर किसी प्रकार से कंस्ट्रक्शन हो थे, कंस्ट्रक्शन के काम चलो थे, तो इकर लगिन हम बाध्य हो जब अपन हम इनके कानूनी प्रक्रिया का अपन हाथ में लेवे के लिए। और अगर इकर में पुलिस प्रशासन या फिर प्रशासन कोनो भी हस्तक्षेप नहीं करते, हम इन कानून अपन हाथ में लेवे के लिए लेकिन बाध्य हो जब।